पहली बार ऐसा सुने के मिल रहा बा कि कौनो गाना के खातिर पवन सिंह 48 घंटा लगातार काम कैले हो। भाई साहब ये बात के सुन के बहुत सारा सवाल भी खड़ा हो जा रहा बा। पावर स्टार पवन सिंह यार इतनी मेहनत 12 दूनी 24 तिहाई 36 चौके 48 घंटा। भाई साहब ये खबर वह वक्त वायरल होके लगेले जब एगो इंस्टाग्राम पे पोस्ट आवेला पवन सिंह के, जो उनकी भाई साहब इसमें सैड सॉन्ग का शूटिंग चल रहा है पवन सिंह के गाना। भाई साहब जैसे कि आप लोग जानते हैं जो उनकी मंच पे ही गा चुकल हुआ पवन सिंह कि एगो गाना मंच पे पवन सिंह गौले हुए जो उनकी बहुत ही ज्यादा वायरल हो रहा है। भाई साहब यही गाना शूटिंग चल रहा है, लेकिन ये शूटिंग में भाई साहब इतना ज्यादा पवन सिंह भाई साहब हाइप क्रिएट हो गई बा कि कहे से पवन सिंह का जो है हिसाब से लुक देखल जा रहा बा, बड़ा बड़ा दाढ़ी, मतलब कि एगो पागल वाला रूप सॉन्ग में देखे के मिल रहा बा। ऐसा लग रहा बा कि पवन सिंह क्योंकि प्यार में भाई साहब एकदम पागल हो चुकल हुए और प्यार में पागल भइले के बाद तब जाके ये प्रकार का पोस्ट सामने आ रहा बा। फिलहाल भाई साहब ये सॉन्ग बहुत ही बड़ा होके वाला बा। यह सॉन्ग भाई साहब सस्पेंस भी बहुत बड़ा हो चुकल बा। कहीं से प्रियांशु सिंह के चैनल से सॉन्ग आवे वाला बा मीरा म्यूजिक से, तो प्रियांशु सिंह ये सॉन्ग जो है कि समय समय पे अपडेट कंटिन्यू देते हुए। लेकिन भाई साहब हम आपको बता देना चाहते हैं कि पवन सिंह के ये जो लुक बा ये पहले बार जीवन में ऐसा देखे के मिल रहा बा कि पवन सिंह ये प्रकार के लुक में देखे के मिलत रहा हूँ। कहीं से भाई साहब इतना बड़ा सैड सॉन्ग बा कि हम कहीं बताई एगो ऐसा लड़का लिख देले बा भाई साहब ये सैड सॉन्ग के कि भाई साहब पूरा चर्चा में बा। फिलहाल मेरी लड़का लिखले कौन बा एक तो नाम नहीं आ रहा बा, लेकिन पवन सिंह का सैड सॉन्ग जो बा कि बहुत ज्यादा चर्चा में चल रहा बा। और हमके लग रहा बा भाई साहब की सैड सॉन्ग पवन सिंह के जिंदगी का बहुत ही बड़ा सैड सॉन्ग आपको देखे के मिल जाए। फिलहाल में देखा अभी कब रिलीज हो रहा बा अभी तक बहुत ज्यादा क्लियर ना हो रहा बा, लेकिन भाई साहब ये सब झलक सामने निकल के आ रहा बा कि शूटिंग बहुत जोर से स्टार्ट हो गई बा। पवन सिंह का कई सारा शॉट सोशल मीडिया पे वायरल हो रहा बा। फिलहाल में आज के लिए बस इतना ही, मिलत अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, बाय, प्रणाम, हर हर महादेव, जय श्री राम।